हैंग मिलने वाला ने म्हारा नमस्कार। बतावणी चूक, म्हारो नाम आईबी खान है और आज कई है के जैतारण पंचायत समिति छोड़न आज रायपुर पंचायत समिति रे मायने आयोड़ा। लाड़ा कई दिनों रायपुर पंचायत समिति रा घणा गांव माणकां ने फोन आवे के म्हणे अठे आवो, म्हणे अठे आवो। तो बतावणी चूक मैं आज बाबा वाला बिराटिया जको दुनिया रे मायने प्रसिद्ध है, बाबा रामदेव जी रो अठे प्रसिद्ध मंदिर है, वो बिराटिया रे मायने आयोड़ो। बिराटिया कला भी है, बिराटिया खुर्द भी है। तो ओ बिराटिया खुर्द है, बाबा रामदेव जी वालो बिराटिया है। और मैं इन टाइम एक अठे नाडी खुदाई है, इन नाडी खुदाई रे काम रे मायने ऊबो। अठे कई है के मनरेगा री लेबर लागोड़ी है। कई भी घणी दूर फिरियो जणे तो मने आ साइड लादी, इतनी अब कोई रे मायने है के हमारी नी बैटरी लेने फिरानी अडनो तो या घणी दोरी लादे। बिराटी हूँ 5 किलोमीटर भाकर रे भीतर मायने एक नाडी खुदाई है, करड़ो काम, अणतो ही काम थां इन टाइम देख रहे नी। बायां न बैनां ने बासा न मार गेत ठोके जिने कहानी पट्टियां पाड़ा नी, वे पट्टियां है। तो कई है के म्हाणे एरिया रे मायने तो वा कई जगह कड़ी मिट्टी रहे न, कई पीली रहे न, कई रेतीली रहे न, अलग अलग। अठे कई है के इने बिराटिया रे मायने पूरो पथरीली जमीन है, जको भाकर फोड़ फोड़ ने पट्टियां रा टुकड़ा निकला, इनूं कई है मजदूरी करे। बायां बैनां मोकली बैठी है और कई अठे बायां बैनां है जको मने कटी न कटी वीडियो रे मायने देखे। आयो ने पहली तो मैं कहीं जावां जणा कई है के थोड़ी यूं खड़बड़ी मच जाया करे, पछे कई कहे तो वीडियो वाला है। बायां बैनां म्हाणा कटी न कटी वीडियो देखो तो एनी मेहरबानी है कि म्हाने ओळखे, गांव गांव, ढाणी ढाणी, बेरा बेरा माथे आपरी मेहरबानी है कि म्हाने ओळखे। मैं कई है कि म्हानी कोशिश पूरी करां कि हरेक किन की गांव जावां ने एने जको मजदूर है, एने मजदूर रे हित री बात करां, एनो हुक दुख पूछां, कई समस्या है, कई परेशानी है, तो जावां जणा कई म्हाणो थोड़ो मन राजी रहे ने एनो ही मन हल्को रह जाए। ए कई है कि अब केवे तो केवे कि नेता कोई हुणे कोनी, अधिकारी कोई हुणे कोनी, एनो ती समस्या रिया करे गांव रे मायने, छोटा छोटा गांव है, ढाणियां, एड़ा एड़ा गांव रे मायने ने कई है कि बेरा रे मायने पाणी भी कोनी, जणे कई है कि दूजी पेटा भराई रहे कोनी, जणे कई है कि नरेगा रो काम करला। और अठे बिराटिया, बाबा वाला बिराटिया रे मायने आयो, अठे भी एक बात मने थोड़ी बढ़िया लागी। बाकी तो कई जगह जाऊं जणे कई है कि मिनखां री पेट फोरी दे, लेकिन अठे बायां बैनां कियो नहीं सा म्हाणे काम करे। गेंतिया ए बावे ने तिगेरिया मां भरने टीलो बणाए नेकां। तो म्हारे तो एक मेट साहब है जिन मैं बुलावणी चाहूँ, अठे कई मेट साहब, एक मेट साहब थोड़ो बुलावणी चाहूँ, आपने बाबूजी थोड़ी तकलीफ दां, माई कई घणा आगा होया। कई नाम है आपरो? रफीक। रफीक जी, कितनी पढ़ियोड़ा हो आप? मैं बीए, बीएड ग्रेजुएशन। अबे माने तो आवे ही कोनी कई। 16 कई, 13 किताब को आंक 15 किताब? 16 किताब। 16 किताब थां पढ़ियोड़ा। देखो बाबूजी, मां तो देसी आदमी, अबे कई भणिया पढ़िया आदमी। पछे मेट साहब घणा ने तंग तो नी करो? नहीं, तंग वगैरह नहीं करां। देखो बाबूजी, तंग नी करनो। ए अपन वाले ही है, अपने माईती है, अपनी बहना है, अपने बहन बेटियां, घणा तंग नी करना। हाँ, मने ठा है कि सरकार थाने लारे कई है कि गोचो घालियोड़ी राखे, काम करो, काम करो, लेकिन इतो ही काम करावणो जितो एनो रहे जितो। हाँ, काम तो इतो ही कराओ जितो रेवे जितो ही। पर सर्दी गर्मी रे हिसाब, मौसम रे हिसाब काम। मेट साहब, मैं जाणनी चाहूँ कि वेड़े लोगां रो तो नाम नी लिखियोड़ा जको अठे रेवे ही कोनी, बारे दिसो रे, मैं हुणियो के बिराट रे मायने एड़ो है, एड़ो तो की कोनी? नहीं, एड़ो की कोनी अठे। वो जिने एवज में किया करे के वे कमावे दिसो रे रेवे अठे? एवज में एक भी नी अठे, एवज में कोनी चले। तो बढ़िया बात है, ढंग री बात है, जोड़ है भी बात है। ने कई काम दिया करो पछे ने? काम नापन दो फीतम। फीतम नापन दो? पाँच पाँच ग्रुप रे हिसाब। हाँ, अबार मैं अठे आयो ने एक मने कियो कटे माने थोड़ा नेड़ा हो, देखो, एक आपने ढंगरा एमएलए साहब अठे, बिराटिया रा एमएलए साहब हूँ मैं मिला, देखो, हंसिया, देखो, बायां बैनां हैंग हंसी। तो आज कई है कि एमएलए साहब है अठे, बिराटिया रा एमएलए साहब रे नाम हूँ प्रसिद्ध है। भाई साहब, थोड़ा नीचे बैठ जाओ, बढ़िया री ढंगरा फोटो आवणो छे एमएलए साहब रो। एमएलए साहब, नमस्कार। नमस्कार साहब। एमएलए साहब, बतावणी चाहूँ कि एक गांव रा एमएलए है, दूजा कोई विधानसभा रा एमएलए कोनी है। बाबूजी माफ करजो, अठे कई अने हैंग बायां बैनां एमएलए माने और ए अपना आपने एमएलए माने। थाने एमएलए क्यों कहे हो? शौक हूँ कहे सा। अच्छा, शौक हूँ कहे। और एक भेर एड़ो शौक बतायो कि एक है कि साइकिल लेने आवे, लेकिन साइकिल एण माथे बैठे, ए साइकिल माथे नी बैठे, कई हो? हाँ, वा तो कई है, आजू वाला माथे बेहूँ, आजू वाला यूं ही हालू रो। अठे मने बार बायां कियो कि एनी एक खासियत भेर है कि साइकिल एण माथे बैठे, पण ए साइकिल भी ना रहे नी, साइकिल टेरिया, टेरिया, टेरिया हेती लाया करो नी। हाँ, वा तो हंडे नी लेना आवणो पड़े इने तो। हंडे हंडे लावणो पड़े। कई है के कई जगह जावां ने जण हेरा रे माने तो कई है के धणी लुगाई हेती रहे, लेकिन एनो कई वो जोड़ो, साइकिल रो जोड़ो, कई हो? हाँ, वो साइकिल रो जोड़ो ही वो। साइकिल रो जोड़ो। अन एक थाणी एक खोटाई भेर बताई बायां बैनां। कियो के माने इने पूरा फैमिली माने कोई वार नी खावे, कई कह नी जको गधा ही नी खा, जिने गधा ही नी खा, जको खावे, कई खाओ? मिराज खाऊं। तो नी खावणी, जिने गधा ही नी खाया करे। मिनख तो खाऊं इने। नहीं, नी खावणो, हुगलो काम है। देखो, मने बबगोल आ री, इन टाइम बैठो जको बबगोल आ री। उम्र कितनी रह गई हुआ? हाँ, 50 रेगी। 50 रेगी। हाँ। 50 बारे हो? हाँ, नहीं भाई, अठे 50 आसपास में। नहीं, यूं तो बताओ जितनी कम है। यूं तो बताओ जितनी है वो। यूं तो बताओ जी। कई एमएलए साहब पछे एमएलए हो जको काम तो कई की नहीं करता रहो, काम करो। हाँ, काम तो रे। नहीं, काम भोळाओ, काम एमएलए साहब कदी काम नहीं करिया करे, काम भोळाया करे। हाँ, रे जेड़ो करो ही जाओ भाई। रे जेड़ो करो? हाँ, रे जेड़ो। तो मैं बताणो चाहूँ बाबूजी, कोई एमएलए साहब वीडियो देखते रहे तो माफ करजो, ए वे एमएलए कोनी, थाणे मांयला एमएलए कोनी, ए परमानेंट एमएलए। थां लोग हो जको तो 5 साल रही जो, ए जीवे जब तक एमएलए कई हो? हाँ, अबे हाँ जी तो। अमर एमएलए, अमर एमएलए। हाँ, जी हाँ, जी तो हाँ, जी हाँ, जी। ए, थाने यूं लागे, मजो आवे, लोग थाने एमएलए साहब के जणे? हाँ, सब राजी है। हैं? हाँ। रे? हाँ, देखो, तो एक ही एक अमर एमएलए है इने बिनाटिया गांव रे मायने। नाम कई बताओ एमएलए साहब थाणो? मांगू जी। मांगू जी नाम है नी? कुण हो थां? सीरवी। सीरवी जी। ओहो हो। आई माता री मेहरबानी जी ने क्या करूं? हाँ, जोग माया। जोग माया नी? जोग माया। देखो, बढ़िया बात है। तो थां देख ली रहो, मैं इन टाइम बिनाटिया रा एमएलए साहब है, परमानेंट एमएलए साहब है, अमर एमएलए साहब है और माता जी री मेहरबानी रे ताणी उम्र भी लंबी रहेला। एक माजिया भेरे जी मैं बात करनी चाहूँ, थोड़ा आगे हालो दुकान जी, नीचे बैठा दुकान जी। अबे कई अब इंदूर थाई बोलता हो। पहले हंसलो, धापन हंसलो, धापन हंसलो, धापन हंसलो, आराम हंसलो। खुशी राजी हो? हाँ, खुशी राजी हो? खुशी राजी हो। खुशी राजी हो? कई नाम है थाणो? अरे नाम पेमो। पेमो तो मिनखा रो नाम रहो। पेमो मारो नाम है। अच्छा, थाणो ही नाम पेमो है। पीर कटे आपणो? मार पीर खोखरी। खोखरी अठे, बिनाटिया रे आगला बाड़ गिरी पंचायत, गिरी पंचायत रे कोई गांव है खोखरी। ए, बाई जी पछे खुजावो? हाँ, दोरो खुदे। दोरो खुदे? हाँ, तो फला रिया, खुदे कटे। आई टाउन बंदियोड़ा पड़िया। मंगरो दोरो घणो खुदे। मंगरो फोड़नो दोरो है? मंगरो फोड़नो बहुत दोरो है। अबे इता पया हो तो मोर घेर तेरा पोना में ही नहीं हजे। किता पया हो बाई जी? किता पया आवे, अबे कोई आवे जन ठा पड़े। क्यों उठाया कोनी कहीं जे? उठाया, कणी तो आवे 1000, कणी 1500। तो मोर घेर तेरा पोना में ही नहीं हजे। देखो, तो लॉकडाउन रियोड़ा पड़िया। इजे ही लॉकडाउन है? लॉकडाउन लागोड़े जन कोई धंधा हाले जको। कुण देवे मने? जणी अठे आवा नाडिया माथे तो अठे ही पूरो पेमेंट नहीं आवे। कितो दोरो खोदणो, कितो मा मुश्किल है, भाटा ने भोंगणो है। माटी रे तो भले ही होरी खुदे। हाँ, माणे एरिया माने तो माटी खुदिया करे जको लुगाया होरी खोदिया करे। एक बाई जी बेर माटी होरी खुदे ने भाटो बहुत दोरो खुदे। भाटो भांगणो दोरो है। भाटो भांगणो दोरो है। जको अबे इताक पया आवे, इताक पया में तो मैं काई खावा? गेती रे पोना में नहीं हजे। हाची बात है। लवारी घण बात के हूँ इता लेऊं, हूँ इता लेऊं, ले भाई, पण पानो करन तो दे। हाँ, डंगरो पानो कर। हाँ। ए, भाई जी, था तो कि नहीं पानो नहीं करो? है हो? देखो, मारी माता जी हो, वो कोई बुरो मानने वाली बात कोनी। था तो पानो नहीं करो कि नहीं? क्योंकि था उस्ताद और तेज बार मैं हुणियो नहीं जने कह के, माने पेमा बाई है। हैं? तो मैं बतावनी चाहूँ इन टाइम में, बाबा वाला बिराटिया रे मान बैठो के कई एक बाया हैंग मने ओळखे जन कई है के एने ठा है के वीडियो वाला है। कई हो बाई जी पछे काम रे जा? बस, करनो पड़े काम तो, धंधा माता आएगा, मेट हाजरी नहीं काटे, नहीं करो तो। अब टाबर टूबर किता है? मारे दो छोरा है। राम जी महाराज जीवता रखो वेने, ने भेर अबार एक कोई बाई जी है जको एनु बात करनी चाहवा। एक बाई जी है, एड़े कई अबार लाड़ दिन थोड़े नीचे बैठो, एड़े मामोसा है नी, एड़े मामोसा जको पूरा दुनिया रे मायने प्रसिद्ध रिया। ए, भी रेगा है। नहीं बोलो जने तो बाप भाई माने इतनी, अपन बोल, आगे बोलो। ए, मैंने कहा बाबूजी थोड़ा हाथ जोड़ी थोड़ा उठना जाओ बरा। काई नाम है बाई जी थाणो? काई नाम है? हंसलो पहले थाई था आपने। अरे, पद्मा मारना। पद्मा, बाई जी, क्यों गांव है? बिराटियो। बिराटियो। पीर कटे बाई जी? कुणेज। कुणेज, ओ कुणेज, मगर मायने कुणेज है। हाँ। जो उठे ही भाटा है, नटे ही भाटा है। भाटा, नटे ही भाटा। हाँ, भाटा। भाग में, देखो बाई जी क्या भाग में भाटा लिखियोड़ा है, भाटा नहीं लिखियोड़ा है ना, बढ़िया कर्म करिया। जने देखो अपने माई तो जट दियो, जट आया। हाँ। बाई जी, टाबर टूबर किता हो? चार भाई बाई। चार भाई बाई। पढ़ियोड़ा तो कोनी? तीन भैया है ने एक बाई। भाई बारे रे? हाँ, बारे रे। तिरुपति? नहीं सा, बेंगलुरु रे। हाँ, बेंगलुरु रे। आजकल कई है कि अबे माणीर का लाड़ा भणिया पढ़िया नी, मैं तो कोई भणियो पढ़ियो कोनी, पण लाला टाबर भणिया पढ़िया नी। अबे कई एक माणू एवड़ माणू नी चराई जाए। हाची बात है, अबे चरावे ही कोनी। अबे बारे रे तिरुपति रे, बढ़िया बात है, समाज रे माने जागृति आई है। नौकरी करे सा, धंधो कोनी, नौकरी। अरे हमारे हेड बनी, हमारे हेड बनी, हमारे हेड बनी, मैं कहूँ हमारे हेड बनी। बढ़िया ईमानदारी रो काम है, हेड बनी, मेहनत रो काम है। अबे कई है कि लाला टाबर जको आपा मोकले दुख देखियो, था तो घणी दुख देखियो। दुख देखियो भाई, भाटा फोड़ो रोज उठा पड़े, पसीना आवे। हाँ। बे एड़ा धंधा वे नी करे। हाँ, तो मैं बतावणी चाहूँ कि मैं इण टाइम बिराटिया रे मांयने आयोड़ो कि भेर म्हारे बायां बैनां है जिणूं मैं पूछणी चाहूँ और भाई लोग बैठा है अठे यानी पैठ बढ़िया दी। तो बादशाह है, श्री आई माता री मेहरबानी कहूँ, हेंगां ने जय माता जी री करूँ। बादशाह, कांई नाम है थाणो? कांई नाम है वो? देवाराम है। देवाराम जी, गांव कियो है? बिराटिया खुर्द। बिराटिया खुर्द गांव। बा काम रह जाओ? अबे काम तो रह जाए करां सा। बातां करां, बातां करां? बातां केनो करां बे? ई गजो पर गया बातां करां। अच्छा, दासा ही कोनी। देखो, मैं ही कहीं को दुखती रग माथे हाथ दियो जिण वाली बात है। बाबूजी मने माफ करजो, थाने याद दिलाई दी तो बाबूजी मने माफ करजो। काम रह जा? करां बाबूजी, बस रह जड़ो ही, बस नी रह तो करां कांई, भजन तो नी करां तो। हाँ, देखो, कमाने तो खावणो ही पड़ी। नैना है। नैना ही जी? हाँ, नैना ही हाल। नैना कितना, 6-6 महीना रह गई? 6-6 महीना कोनी, बस दे बरा है। दे बरा। हाँ। बढ़िया काम है, इज्जत रो काम है, ढंग रो काम है। जेड़ी मेयर साहब थाने काम दे नी, जेड़ो काम करणो, अने थाणी पैठ अबार बढ़िया दी, अबार मैं आयो जणे थां घेंटिया ठोकता, अणु तो हालांकि मजाक री बात अलग है, एमएलए साहब अठे काम नी करे। ए कांई एमएलए है अठे हेंगां माथे जणे काम नी करे। ए पछे कांई तकलीफ आवे, अठे की तकलीफ आवे घणी? तकलीफ कांई तकलीफ नी आवे अठे तो। आवणे री तकलीफ, एक तो आगो घणो पड़े। हाँ, तो है ही है। गाड़ी माथे आवणो पड़े, पछे तेल अठे बाल दां बा। पै दे जड़े। कितना भाई आवे लाल, अब तो कितना आया हो? भाई आवे 165। 100 बढ़िया है, तो ही बढ़िया ही है यार। 165 बढ़िया काम करो जो आपके 200 रुपया आई। करां सा। बढ़िया काम करणो। बादशाह, कांई नाम है थाणो? मारो नाम मगेश है। हाँ, तो कोई बात नी कि मेयर साहब है जो हेती लेना एक भैंसा भेर है, देखो पगरे लागोड़ी है, पण तो ही कांई है कि ठालो बुलो जीव है जो रवीजे कोनी अणु ही, ए ही कांई है। माने कांई गाने पहाड़ आवा ने धूड़ा में बैठनो पड़े। घरा घणा ही माने हाका करे के थां तो रोजीना भरीज ना वो पैंटा भरीजे थाने, पण कांई है के माने कांई के जाओ भैंसा ने नीचे बैठे जणे माई कोई एहलकार दा कोनी। कांई नाम है आपणो? लिखमाराम है। लिखमाराम जी। कणे का वटे सुबह? सुबह मैं 8 बेगो आ जाऊँ। हेंगा पहली थाई जाओ? 8:30 आ जाऊँ। अच्छा, ने हेंगा पहली जाओ? नहीं, हेंगो लास्ट में जाऊँ। हेंगा लास्ट में जाओ? हाँ, एड़े झाली दे वाला वाला। हाँ, पर इन बात ही कियो। पता हेंगो लारे। बाकी तो हेंगा आगे रहा। हाँ, बाकी तो आगे जाओ। काम रह जा? काम जाऊँ तब करूँ फुल। बीड़ी तो नी पियो? नहीं, बीड़ी पीऊँ। हाँ? बीड़ी पीऊँ। लक्की सेठ नाम है, देखो। ओ हो हो, सेठ साहब है। लक्की सेठ साहब है। ए, लक्की सेठ साहब क्यों कहो? कोई टाइम में बाहर रियोड़ो। अच्छा, थाई मारा दे कहीं पाछो गोता खाई ने एड़ा कहीं उठूं। ए, उठूं। दिसावरूं। दिसावरूं। कोई बात नी, रह सके, कोई परिस्थिति रहेला, लेकिन ढंग री मजदूरी करे, मेहनत री मजदूरी करे, ईमानदारी री मजदूरी करे, मजदूरी री मान मैणी कोनी, रे जोड़ी ढंग रो काम करणो चाहिए, है नी बा? सही है बस। सही है? सही है। मेयर साहब तंग तो नी करे? नहीं, नहीं, अपन कोई नी कियो। बातां कितनी करो? बातां तो वो उनमें काम में रहे, आप नहीं, नहीं, आपां अपने झुंड बनाई बनाई। झुंड में बस मैं कई जगह देखूं नी, मिनख जाऊं जणे बोंगलिया रे ओटे बैठा रहे, कैंटर रे ओटे बैठा रहे, बीड़ियां पिए, चिलमा पिए, ए तो नी करो? नहीं, ओटे नी बा, मत मार चौकड़ी में 2 मिनट ब्रेक में खाई ला, ओटे बीड़ी सिगरेट पी ला, बैठे ज बैठा। रोटी अटे आइन खाओ कि घरे खाओ? नहीं, रोटी अटे आइन खाओ। फैमिली रे मांयने मैं जाऊं जणे कांई है के सुबह भावे कोनी। सुबह भावे कोनी ने हियाळो री टाइम है ने पछे कांई है के दिन मुट्ठी जितो की हाव इतो करे जरा आने मेयर साहब मिंडो मार देला, आने मेयर साहब मिंडो मार देला। ओ कोई आछो रे, जणे कांई अटे आनी जे कलेवो करां। बस, अटे ही खाओ। कलेवो ही के, कांई के, मने तो ठा कोनी। कलेवो ही कह दा ने पछे नाश्तो ही कह दा कोई, ना आजकल भाई हैंग ही का के, आगले जमाने नी। देखो, जंगल में ही मंगल नाश्ता। अरे वाह, मैं तो खुद ही हुकोड़ा होगरा खाए ने हूँ, क्या नाश्ता री बात करो था? ना, अरे होगरा तो बिस्किट है सा। हाँ, बिस्किट, होगरा ने बिस्किट केवा मत। बाजरी रो रोप, मक्की रो रोप। ए, एमएलए साहब घणा रोप तो नी झाड़े? नहीं, एमएलए साहब तो रोटी को हाथ लावे, सुबह पहले ही खाए। ए, मन लागे अटे भाई बहन टिप्पणी डावता रही है। नहीं, ढावे तो कोनी, मेथी की दड़ी आना बाहर। अच्छा, मेथी वाला लाडू करियोड़ा, हाँ, हाँ, जड़े क्याणी रोटियां भावे, मेथी रे लाडू खा। देखो, मारवाड़ रे मायने कांई है के मेथी रे लाडू भी प्रसिद्ध है। ए, बारला जगह थाने कटे एड़ा मेथी रे लाडू नी मिले, अटे कांई हांदी नो हांदे, हाँ, कांई को? ये लाडू खावे पड़े, हुक्का क्यों है? एमएलए साहब हुक्का हुक्का जावे। बस साइकिल माथे बे नी। साइकिल माथे बैठ कांई लाडू खा जाने और बात रहवे। अरे तो साइकिल अरे तगड़ा रहवे। साइकिल खा जा। कांई बात करता हो यार तुम। ए, गलिया गलिया जा, गलिया गलिया। हाँ। ए, कांई है के वा, जिने वो नी खा जोको खा, बार की क्यों नी वा, कांई खा जोको खा। मिराज, मिराज। हाँ, मिराज खा रिया, मिराज तो पोचा पड़ गया। हाँ। तो नी खावणी चाहिए कि नी मिराज, नीतर गत एमएलए साहब वाली दे रेला। ए कांई है के घणी आनी उम्र तो कोनी बणे, कांई बुढ़ापो झलकन दी गो है नी हो? 40-45 बर है। 40-45 साल रा है, तो बाईसा ने कहूँ थोड़ा आगो बारो, अबे कांई है के बायां तो घणी है, के बायां उठे भणी पड़ी बायां भी बैठी है, पण अब कांई है के कैमरा मूंडे आके बोलणा री कोशिश करावां, देखां जी बोले कि नी बोले, थोड़ा आगे देखो, कैमरा ढंगरो हाथ में पकड़ो। तो ये देखो, ये बायां है, देखो, पूछ थोड़ा, आ चालो। ए बायां बैठी है, इण टाइम रे मायने बतावणी चाहूँ के बिनाटिया ग्राम पंचायत रो ओ नाडो खुदाई है। तो अब कांई है के घणा पछे माडाणी तो बोलावी जो कोनी, एक भैंसा है, ए ही कांई कणा रे लार लार फिरे ने माने ओळखे कटई। जय माताजी री। जय माता सा। कांई नाम है आपरो? बाबूलाल है सा। बाबूलाल जी, कांई काम करो आपां? आपां तो नाडी खुदाई करो, खेती रो काम करो। थारी मारी तो नी करां? नहीं सा। हाँ, नी करणी, राम ने माथे राखणो, बढ़िया। मेट साहब जितो काम देवे तो काम कर लेणो। करा। हाजिरी कितनी है साहब? अबे 168 रुपया, 170 तक आ सके। 168 ने 180? 170। 170, बढ़िया काम है। हार्ड बोर काम है जिने कह सकां। हार्ड बोर। है, दोरो काम है? नी है सा, दोरो है सा। दोरो है? दोरो है सा। गेंद दोरी खुदे? हाँ, खुदे नी। हाँ, तो ए बतावणी चाहूँ मैं इण टाइम में इने बाबा वाला बिराटिया में आयोड़ो हूँ। मैं थोड़ा कैमरामैन साहब ने कहूँ के थोड़ा बताओ, देखो ए बैठा। कांई रियो? धारा 2 दिन घटे, यानी कि हाजिरी अबे 100 दिन है ना पूरा रेवण वाला है। एक, एना कहवणो तो मतलब अलग है, पण मैं हमज गयो के 2 दिन घटणा मतलब अबे कोई वे 2 दिन नी घटे, हाजिरी रे 2 दिन ही घटे। अबे ए तो कांई है के गांव वाला है, रे जो कोई बात कह दिया करे, पण मैं कांई कांई कहता है? ये तो नुकली है, नुकली। कांई है? नुकली करे है तुम्हारो। अच्छा, नुकली करे? हाँ। ओए, मैं नयो नाम ही सुणियो आज। हाँ, जब ये तो केवे, यो छेड़े मने। ए, मिसकरी करे? हाँ। माने एरिया मान मिसकरी किया करे, थाने ते नुकली किया करे? हाँ, जब मने छेड़े, मैं क्या कहो, यूं कौन यूं कह दो। ए, छोटा रहे तो काढ ने। हाँ, तो यूं के मत मारो। छोटे रह जाने बस काढ ने देवणो, दे पाड़ नी। मत मारो। नी दे पाड़े। तो बढ़िया देखो, मारवाड़ में कांई है के मिसकरी ही करे ने अठे भेर कांई कांई नया नया नाम ही निकले, अलग अलग एरिया माने अलग अलग नाम है। तो अबे कांई है के टेम ही थाणो घणो ले लियो ने, थाने अबे भूख लागी ने, माने अबे पेट सुबह कोई कुड़ाट करियो, था तो कांई थाने तो टिप्पण ही लाया, माने कने तो कोई टिप्पण ही कोनी ने। मालपा खावे, देखो अठे ही मालपा बनावे। अरे हाला बाबूजी, सब आपरी ज माया है। तो बोलिया चालिया करजो माफ। मारो नाम आईबी खान है। था मने मारा आईबी खान फेसबुक पेज माते भी देख सको, मारा जेतारण न्यूज यूट्यूब चैनल माते भी देख सको, आप मने इंस्टाग्राम माते भी देख सको, आप मने फेसबुक माते भी देख सको, आप मने गूगल माते भी देख सको। और कोई घणे ज की शौक रहे नी तो बुलाए ने रूबरू भी देख सके, आराम हूँ देख सके। लेकिन जावां एड़े जगह जटे मान सम्मान रे, ढंग रा आदमी रे, उघाड़ मात्या ने छोरा रे कहणो मान नी जाया करां। बुलावो माने आपरी मेहरबानी है के जगह जगह दक्षिण भारत में भी माने बुलावे, याद करे, माने वीडियो देखे तो बड़े हंगरी मेहरबानी है कि माने आप वीडियो देखो। मारी कोशिश हमेशा आ ईज रहे के नित रोज नया नया वीडियो लावां, मारवाड़ी जको संस्कृति है नी, आ संस्कृति हूँ थाने रूबरू करावां। नरेगा रा श्रमिक है, एनी श्रमिकां री जको परेशानी है, एनी बातां है जको मारवाड़ी रे माने बोलनी थाने हुणावां। हालांकि हिंदी भी माने बोलनी आवे, इंग्लिश ही माने बोलनी आवे, उर्दू भी माने बोलनी आवे, बैरकी भी माने बोलनी आवे, लेकिन मानो प्रयास है क्योंकि मारवाड़ी लोग हाँ, जण पछे एड़े ज बोलां तो भाया ओ बोलिया चालिया करजो माफ। मारो नाम आईबी खान है, आप देख रहे हो जेतारण रो बड़ो जेतारण न्यूज यूट्यूब चैनल। धन्यवाद, नमस्कार, जय हिंद।